जी नमस्कार प्रणाम दोस्तों। तब आई लो आज हम फर्स्ट बार ब्लॉग शूट कर ले बानी, उहो अपना गांव गाय घाट के दुर्गा पूजा विसर्जन के बारे में। एक बार फुल वीडियो देखो लो भाई, बहुत ही मजा आई, गजब गजब के डांस देखे के मिली यार। तो एक बार फुल वीडियो देखो लो, ओकरा बाद हमरा से बताइए लोग कमेंट करके कि वीडियो कैसन लागल हटे। तो भाई लो हम आगनी अपना गांव गाय घाट में जहाँ पे दुर्गा जी के मूर्ति रखाला ओही जा, और ई हटे एजा के नजारा तहन लोग के देख लो कि पंडाल के उजाड़ल जाते और सब मूर्ति के बाहर निकाल के रखल बाटे विसर्जन के लेके। तो ई हटी सरस्वती जी, जय माता जी। ओकरा बाद ई लक्ष्मी जी के मूर्ति है, ओकरा बाद ई रावण पहलवान बने, ओकरा बाद एक गौरी है गणेश भगवान के साथ में रावण के मूर्ति बनाव रहे, ओकरा बाद कार्तिक भगवान के साथ में भी एगो रावण के, ओकरा बाद माता दुर्गा के मूर्ति आ गई। तो जय माता जी ऐसा ही हमनी पर आशीर्वाद बनैले रही। तो एकरा बाद देख लो ई बाटे जौन पंडाल के नजारा है भाई, एकरा के उजाड़ल जाता साफ। ओकरा बाद तनी अगल बगल के भी नजारा देख लो, कुल जहाँ दुकान उकान लागल रहे मूर्ति सब बाहर निकाल के रखल गुल बाटे। ओकरा बाद पंडाल के एकदम धड़ाधड़ बनावे में तो बहुत टाइम लागल, 22 से 24 दिन लागल रहे, लेकिन उजाड़े में मात्र 2 से 3 घंटा के अंदर पंडाल के पूरा उजाड़ के एकदम फेंक दियल गल। सब बांस स्कूली में ले जाके रखाई और पंडाल के अभी उजाड़ल जाता, बांस के धीरे धीरे काट के सब निकालल जाई, नीचे कल जाए। ओकरा बाद हमू यही में रही, काटत रही, निकालत रही सब बांस के। तो ई जौन फोटो दिखत ताटे ई हनी हम, और बहुत ही ऊंचा चढ़ के बांस काट काट के निकालत रहे। ओकरा बाद देख लो ई हटे सब मूर्ति निकाल के रखल बाटे विसर्जन के, और टाली ओली आई मूर्ति बनाई और गांव में भी घुमाइल जी। तो हम लोग के फुल वीडियो देखल है। हरी माता सरस्वती जी, ओकरा बाद लक्ष्मी जी आ गईली फिर से। तो इन लोग के देख लो कितना प्यारा प्यारा। ओकरा बाद है गामा पहलवान के मूर्ति बन रहे, जो 9-10 दिन में खा के एकदम देह बना के पहलवान हो गल बाने। ओकरा बाद है गणेश भगवान 1 फाइट 2 फाइट देले कि हेने मुहे दांत चियार के ताके लगले। ओकरा बाद कार्तिक भगवान इनकरा के मरले के टांगे उठ गईल। इनकरा के कार्तिक भगवान 9-10 दिन में खूब धोइले बने, टांग उठा उठा के मरले बने। ओकरा बाद से आ जाताड़ी हमनी के माता रानी दुर्गा जी, जौन तनी लोग के देख लो खूब प्यारा मूर्ति बनैले रहन का गजब के। और माई के ऐसे ही आशीर्वाद बन रहा कि हमेशा धूमधाम से पूजा हो। ओकरा बाद देखो लो भाई ई जौन बाटे अब टाली पर मूर्ति ले जाके लदाए लगल, ताकि गांव में पूरा घुमावल जी और डांस हुई। तो पहले दुर्गा जी के मूर्ति गइल और टाली पर लदा, और पहले अच्छा से खूब बढ़िया से दुर्गा जी के मूर्ति टाली पर ई रखा तटे धीरे धीरे प्यार से कि माता रानी के मूर्ति टूटे ना। आराम से टाली पर सब भाई लोग मिल के आराम आराम से दुर्गा जी के मूर्ति के रखत आनलो, जौन के तन लोग खूब प्यारा से प्यारा एकदम वीडियो फुल देखे लो, गजब के मजा आवे वाला बा। ई मूर्ति रखा गल आराम से। ओकरा बाद आ गईली लक्ष्मी जी, ये अटे जौन लक्ष्मी जी की मूर्ति है, इनको के प्यारा से दुर्गा जी के भी। ओकरा बाद धीरे धीरे सरस्वती जी के लेवल गइल और इनको के रख दियल गइल ओमे खूब आराम से एकदम टाली में। ओकरा बाद से भाई एगो और टाली आइल, और ओकरा बाद से एक गामा पहलवान के लाग के 10-12 आदमी टंगलस और टांग के टाली में रख देलस खूब बढ़िया से प्यार से। इनकरा के काहे से कि इनकरा में बहुत वजन रहे। ओकरा बाद से ले गोल कार्तिक भगवान के, जिनकर टांग उठा उठा के रावण के मरले रहे हैं, तो इनकरा के भी रख दियल गइल टाली में। अब बाँचल बड़े गणेश भगवान, तो उहो आई है गणेशो भगवान के रखल जी। कार्तिक भगवान के पहले अच्छा से रख लिया। ओकरा बाद से गणेश भगवान के साथ में रावण के लेके उठावल गइल मूर्ति और इहो टाली में रखाइल। तो ओकरा बाद से डीजे उजे बना के पिकअप पर रेडी रहे तो एकदम बजा दिया गया। ओकरा बाद सब टाली के भी लेके लाइन बाय लाइन, और पीछे से लड़का एकदम झूमत गावत खूब आराम से चलल सन एकदम। तो टाली वाली अब सीधे पीछे पीछे जाई। तो भाई लो आगा आगा डीजे, ओकरा बाद से दोनों मूर्ति के टाली पीछे पीछे चली सो, और डीजे के पीछे सब झूमती माता रानी के मूर्ति, और टाली बारी बारी से आराम से पीछे पीछे चलत और नाचत गावत झूमत आराम से पूरा। और सब कोई पीछे पीछे डीजे के बहुत सारा 200-300 आदमी एंजॉय करत, और धीरे धीरे टाली भी पीछे पीछे। और अब पूरा गांव घुमावल जी, तो टाली आगे आगे जाती है और
आगे आगे डीजे भी चलता और टाली भी और सब पीछे पीछे साथ में बाटे। और देख लो भाई कि पावर स्टार पवन सिंह जी के एक से गाना बजा के पुराना पुराना गजब गजब के डांस होखत एकदम मस्ती में। तनी हम कबे से बैक पीछे वाला कैमरा से शूट करत रही तो थोड़ा सा सोचनी कि आपन भी नजारा ले ली तो तले जान जी हलो भाई कि सगरी ले घूमत घूमत आ जाता टे अपने गांव के मारकंडे सिंह के गांव। और ओइजा लइकन के हाल जानते बड़ बजा देता स होली के खेसारी लाल यादव के गाना मारकंडे बाबा दबा के। यही तरी गाना बाजत बाजत चलत ताटे फिर पावर स्टार के गाना बाजत तले यही तरी चलत चलत एक जना बाबा मछली लेके जात रहन। तले भाई लइका कुल दलेला सब बाबा के और लगल स नचावे और मछली के उठा उठा लगल स दिखावे। ओही में जौन की खूब ओइ जो दबा के डांस भाई लइका कइल स और बाबा के भी परेशान कर देले रहस और मछली के उठा उठा लगल स ऊपर दिखावे। बाकी जम के ओयो एक घंटा खूब दबा के डांस भइल, गाना बजा के एकदम गाड़ी रोक के एक घंटा दबा के डांस भइल। ओकरा बाद से बड़ रास्ता भाई गजब गजब के डांस यही तरिया कम से कम ना हो तो 400 से 500 आदमी तहनी लोग के देख लो कि कितना आदमी जुटल बाटे। पूरा गांव के आदमी पीछे पीछे डीजे के लागो रहे और डीजे बाजत रहे और देखे वाला भी आदमी गजब के जुटा रहे और डांस होत रहे। यही तरी गजब के दबा के डांस भइल और आदमी साथ साथ चलते रहे। तोले बीच में पावर स्टार पवन सिंह जी के पुराना गाना लॉलीपॉप बाज गइल। आ जब ई गाना सुनले तले एगो चाचा आके जम के डांस कइले खूब दबा के भाई। और ई गाना सुन के सब को एकदम गजब हिला के अतना फेंक के डांस कइलस नु कि सब के सब झूम गए रहे भाई। एक गाना दबा के गाना बाजल, दबा के डांस भइल भाई। 4 से 5 घंटा हो गए लेकिन केहू भाई थाकत ना रहे, खूब डांस भइल लॉलीपॉप। तले बीच में लिया देता हम लोग कमेटी के अध्यक्ष चाचा जी के पकड़ के और उनको के नचा देता हम लोग ये भीड़ में। और भाई दबा के गजब के डांस भइल नु। अब डांस करत करत एकदम शाम होके अंधेरा होके लागल, यानी कि 6 बज गइल तब डीजे के लाइट जलावल गइल। पूरा रात हो गई डांस करत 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 बगर डीजे के लाइट जला के और केहू थाकल ना, एकदम नाचते रह गइल, बहुत झूमत नाचत गावत एकदम अभी जा रहल बन जा एकदम विसर्जन के लेके घाटी पर मूर्ति। और जतने रात भइल उतने दबा के डांस भइल खूब। और पवन सिंह के एक से पुराना गाना बजा के गजब के डांस भइल डीजे के लाइट जला के न भाई। जतने रात होत रहे उतने अभी आदमी के छाया से जोश जागत रहे, उतने दबा के डांस भइल, गमछी उड़ा उड़ा के डांस कइल गइल, मतलब कि एकदम मजा आ गइल विसर्जन में भाई। अब जा रहल बन जा घाटी के तरफ, मतलब दुर्गा जी के विसर्जन के लेके एकदम दबा के। अब वही में एकदम पुराना पवन सिंह के गाना बाजल। एक से पुराना एक गजब गजब पुराना गाना बजावल गइल नु। अब डांस करत करत भाई एकदम तुरंत जल्दी में अब मठिया के पास जहाँ घाट बहनी के दुर्गा जी के विसर्जन कल जाला ओहिजा अब पहुँचे वाला रह मठिया के तल। मठिया के कितना गजब के डांस भइल लाइट जला के तनी लोग खुद देख लो कि कितना प्यारा और कितना लोग झूमत आटे एकदम भाई। दोस्त एकदम दबा के सबके सब झूमत रहे भाई, गजब अतना डांस कइल लोग के धूर उड़ा देले रहन लोग। गजब के डांस भइल दबा के मठिया के। अब तुरंत मठिया पे एकदम पहुंच ही वाला रही जा, तब तक अतना दबा के डांस भइल।
तो भाई लोग अब हमनी के पहुंच गइल बन जा अपना गांव के मठिया पर और ये जो साइड में हमनी के गंगा जी भी बाड़ी त ई हटे हमनी के गांव के मठिया जो नहीं तो लोग दीवार दिखत हटे ये मठिया और आगे भी ले चलतनी हम गेट के तरफ से दिखाओ तनी और ये साइड में गंगा जी बाड़ी ई हटे मठिया के गेट जहाँ पे 9 मन के घंटा बाटे ये मठिया में हमनी के गाय घाट मठिया ह और मठिया के बाद से हमनी के आगे बढ़त आइजा जौन के एकदम पास ही में पुल बाटे और वही पुल से हमनी के माता रानी के विसर्जन हुई यानी माता रानी के विसर्जन कल जाई तो एकदम पुल के पास ही में पहुंच गल बन जा तब तक एकदम जमक के डांस होता यानी डीजे पर और तुरंत ही एकदम पुल पर ही चढ़े वाला बनी जा। तो भाई लोग अब हमनी के आगोनी जा अपना गांव के पुल पर जहाँ पे गंगा जी बाड़ी और ई हटे जौन पुल के नज़ारा हटे जहाँ पे माता दुर्गा की विसर्जन हुई और ई हटे अपने माँ दुर्गा सरस्वती जी लक्ष्मी जी और माता रानी दुर्गा जी के मूर्ति हटे जौन की तनी लोग देख लो एकदम जूम करके हम दिखा देता और एक बाद में हई हड़े शेर महाराज जौन की एकदम दुर्गा जी के लेके घूमे ले ओकरा बाद देख लो जौन की साइड में एकदम पुल पर लगा के डीजे अब तो दमक के डांस होकबे करी त ई हनी हम तनी अपना आगे से कैमरा करके और लेनी आपन भी फोटो ले लेनी ए वीडियो में ओकरा बाद देख लो अब तो जमक के डांस हुई देख लो। अब देख लो कि ई आगोनी जा पुल पर और पुल पर तो अब दबा के डीजे लाग गइल बाटे और उन्हें भाई लोग अपन मूर्ति के भी एक जाने के विसर्जन करत आनलो और एने तो अब दबा के डांस हुई 1.5 से 2-3 घंटा अब तो हपचा के और पवन सिंह के कक से गाना बाजत अटे और ई होत अटे डांस पानी लोग खुद देख लो एगो भाई यही में रावण के मुड़ी ही कबार के लेके आगले जौन की देख लो वीडियो में खुद दिखत अटे एकदम भैया रावण के मुड़िया कबार के नचावत रहे और अपनहु खुद नाचत रहे और केहू रावण के पोछे के कबार ले रहे केहू कुछ जौन की तनी लोग के खुद देख लो और गाना भी बाजत रहे गजब के और रावण के मुड़ी लेके अजीब अजीब डांस भइल नु मतलब दबा के डांस भइल 2 से 2.5 घंटा पुल पर जहाँ पे एकदम माता रानी के मूर्ति विसर्जन होके के रहे ओइजा भइल डांस एकदम दबा के केहू कुछ करत मतलब रावण के दुर्दशा हो गए एकदम ओकरा के कबार के फेंक फाक के तब जी के विसर्जन भइल और डांस एकदम दबा के होते रह गल पुली पर केहू रुकते ना रहे ना केहू थाकत रहे अतना ना गजब के डांस होत रहे कि अब सोच ल के रावण के मुड़ी कबार देले रहल और बतक लेके और हंस बीड़ा उड़ा तक ले निकाल लेते रहल तब सोच लो कि कैसन डांस होते रहे केहू चुनरी लेके आगू रहे वो नचा के आदमी नाचत रहे। अब सब केहू इहे सोचत रहे कि लास्ट बाटे और लास्ट एजा से विसर्जन करके सब डीजे ओजे और टाली में बैठ के सब केहू के घर जाए के रहे यही से एकदम दबा के पुली पर डांस कैलन आदमी गजब के चुनरी लहरा के डांस भइल पुली पे एकदम दबा के 1.5 से 2 मतलब 2.5 घंटा लगभग खूब दबा के डांस भइल पवन सिंह के गाना बजा के। लास्ट में बहुत लेट हो गए मतलब कि अब विदाई के समय हो गए बहुत अंधेरा हो गए और तब भी केहू थाकत ना रहे भाई डांस तो रुकते ना रहे एकदम गाना बाजे के बंद ना होकत रहे एकदम बाजत ही रहे के चाहिए और डांस में केहू रुकते ना रहे मगर अब विदाई के बेरा हो रहे कहाँ से कि लगभग 8 बजे वाला रहे तब अब सोचल गई कि अब मूर्ति विसर्जन करके सबके चलो तो अब गाना बाज गई पवन सिंह के विदाई वाला और ई हड़ी हमनी के माता सरस्वती जी ओकरा बाद लक्ष्मी जी ओकरा बाद पीछे बाड़े जौन माँ दुर्गा जी जौन की अब विसर्जन खातिर आदमी एजा जुटे लागल त ई हड़ी माता सरस्वती जी जौन की अब पानी में इनके फेंकल जाए यानी विसर्जन होई तब बोल के जय माता सरस्वती ई फेंका गई माता सरस्वती जी नीचे पानी में डांस वाला आदमी अभी डांस स्टार्ट कैले बतानी लोग देख लो अभी केहू रुकते नहीं कि कहे से कि सब सोचत रहे कि अब लास्ट चलत हटे और दमज के नाचे के बाटे क्योंकि लास्ट बार जुमे करे तो वही में थोड़ा हमो मनोरंजन कर लेनी और सब केहू डांस वाला डांस करता और इन्हें अब माता दुर्गा जी के अब विसर्जन यानी पानी में फेंके के टाइम आ गल बाटे तो
एजा आदमी लागल बाटे, कुछ सेल्फी उल्फी भी आदमी लेत रहले अपने फोन में माता रानी के साथ। तब ई हो गई माता रानी जी के पानी में विसर्जन, यानी जय हो माता जी। अब इहो के गईनी पानी में, यानी पानी में हो गई विसर्जन, जय माता जी। अब अतने कह के सोच लो पूरा